बात उस समय के बाद जौना बेरा प्रभु राम ने अवधपुर नगरी आइल बनी लंका नगरी में रावण पर विजय प्राप्त करके अवधपुर नगरी में आइल बनी जे जगह अपन पराक्रम दिखवले बा सबका के उचित सम्मान के साथ विदाई करता नहीं चलो हनुमान जी के लागल क्या हा प्रभु राम जगह सबकर विदाई करता नहीं हमरो विदाई कर दे हम हनुमान जी महाराज रोता नहीं अब प्रभु राम तरह देखनी भाव लागल बाबूआ कैसे देख के विदाई रोवे लगले कपिराई देख के विदाई रोवे हरे लगले कपिराई तले का भइले का जान गईले हरी लिहले हरे गोल से लगाई तले की हनुमान कहले हनुमान बाड़ो कहले हनुमान बाड़ो भरत समान तुहरा के हनुमान का दे दिए हनुमान बोला तारा के हम का दे दी तू हमारा भाई के भरत भाई निहर बाड़ो देख के विदाई रोवे लगले कपिराई देख के विदाई रोवे लगले कपिराई जान गईले हरी लिहले गले से लगाई जान लिहले हरी लिहले गले से लगाई कहले रो घुराई बाड़ो कहले रो घुराई बाड़ो भरत समान तोहरा के सतनर भैया कि तोहरा के का दे दिए हनुमान तोहरा के का दे दिए हनुमान का दे दिए हनुमान बजरंग बली जय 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 बजरंग बली ना रहता तो शायद जीत मुश्किल रहे का है तू नहीं रहता तो जीत मुश्किल रहे पापी पर तापी राम बहुत कुटिल रहे हनुमान तू नहीं रहता तो जीत मुश्किल रहे का है काहे कि जब दुश्मन रहे वो कोनो कमजोर ना रहे ना ऐसे तू नहीं रहता तो जीत मुश्किल रहे पापी पर तापी रावण बहुत कुटिल रहे
इतना ना कहले का कहले कि हनुमान हनुमान तारा के अगर अपन प्राण दे दी तब वो तहार कर्ज हमरा से चुकी ना का है कहले रघुराई बड़ा भरत समान तुहरा के हनुमान तो तुहरा के का दे दिए हनुमान